जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चले एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। देश म सीएए लागू होए म आघू आइस छत्तीसगढ़ के नेता मन के प्रतिक्रिया। पूर्व डिप्टी सीएम सिंहदेव बोलिन, चर्चा के बाद लेना रहिस निर्णय। छत्तीसगढ़ के नवा रायपुर म IT hub के शुरुआत होही, 2200 युवा मन ल मिलही रोजगार। छत्तीसगढ़ पुलिस विभाग म 50 निरीक्षक मन के तबादला, कतको झन ल भेजे गइस नक्सल क्षेत्र। रायपुर म तेज धूप के संग बाढ़े लगिस गर्मी, पारा 35 डिग्री के पार पहुंचिस, तेजी ले बढ़ही दिन के तापमान। चार राज्यन म 30 जगह म एनआईए के रेड, राजस्थान, मध्य प्रदेश, पंजाब अउ हरियाणा म आतंकवादी गैंगस्टर कनेक्शन केस म एक्शन। एसबीआई ला आज इलेक्टोरल बॉन्ड के डेटा दे के निर्देश। सुप्रीम कोर्ट ह चुनाव आयोग ले कहिन, 15 मार्च शाम 5 बजे तक एला वेबसाइट म पब्लिश करना हे। आज गुजरात आही प्रधानमंत्री मोदी, अहमदाबाद म 85,000 करोड़ रुपए ले अधिक के रेल परियोजना के रखही आधारशिला। दिल्ली शराब नीति केस म आज होही सुनवाई। 22 फरवरी के सीबीआई ह राउज एवेन्यू कोर्ट म स्टेटस रिपोर्ट सौंपे रहिस। दूरदर्शन म रामलला के होही दिव्य दर्शन, बिहिनिया 6:30 बजे नित्य आरती के होही लाइव प्रसारण। गाजीपुर म हाई टेंशन तार के चपेट म आए वाले बस हादसा म होइस कार्रवाई, तीन निलंबित करे गिस, एक के सेवा ला समाप्त करे गिस। अइसने जम्मो जानकारी ले लगातार जुड़े रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।